जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। राजनांदगांव के खैरागढ़ ब्लॉक के ग्राम नवागांव कंवर अउ चिचका म होवत बिहनिया अचानक आए बाढ़ ले लोगन मुसीबत म आ गइन। मिले जानकारी के अनुसार, रात ले होवत भारी बारिश के सेती नवागांव बांध म पानी लबालब भर गे, जेखर सेती बांध ले उलट चालू हो गे अउ बांध ले पानी ल घलो छोड़ दिए गइस, जेखर ले नवागांव कंवर अउ चिचका के बस्ती म पानी भरे ले 10 से 15 परिवार बेघर हो गए। पीड़ित मन मदद बर प्रशासन ले गुहार लगावत हे, फेर अभी तक प्रशासन डहर ले कोनो मदद नइ पहुंचाए गए हे। मने 3, 3:30 करीब हो गइस हे। अच्छा, बाढ़ सीधा आपके घर में घुस गए? हाँ। तो का करे फिर आप मन? का करे, हम घर ले निकले न भैया बाहर। और सामान वगैरह ला? सामान पूरा अंदर में हवे। अभी भी है? हाँ, एक दो चार ठे खटिया मटिया कपड़ा बनाने हैं, दो चार ठे इसने। अच्छा, तो कतेक तेजी से घर के अंदर भर गए पानी? पूरा भरे, कम से कम कनिहा भर रहिस हे। अच्छा, अभी जो प्रशासन के टीम आए रहिस हे, अधिकारी मन सब पहुंचे रहिस कि नहीं पहुंचे रहिस? पहुंचे रहिस हे, पूरा फोटो खींच के जात हे। का बोलिस, आप मन मांग करे हो का कुछ मुआवजा के लिए? हाँ, तो कल आत नहीं से किस पटवारी मन हे। तो आए थे, तहसीलदार साहब भी आए थे और पटवारी मैडम भी शायद आए हैं, कुछ लिख रहे हैं। अभी तक के कुछ आश्वासन अभी तक के नहीं मिला है, पर बताएं कि होगा। आपके घर तक भी पहुंचा था क्या बाढ़? जी, जी, बाढ़ का पानी कहाँ तक था पानी? ये था, ये गौरा छावड़ा, गौरा छावड़ा, ये कोतवाल घर की होती है। प्रशासन से? नहीं, प्रशासन से हमारे यही मांग है कि अब ये तो, अब हमारे यहाँ दो बार हो गया है, तो हमारा मांग है कि जो प्रभावित घर है उसको ये जो प्रधानमंत्री आवास आता है ना, उसमें प्राथमिकता उनको पहले मिलना चाहिए। गांव में जो ये बांध है, वो बांध में पानी लबालब हो गइस हे, वो एकर उलट में आप देख सकत हो कतेक पानी है, वो दिखाई दे तो मोर पीछे। और आगे हम एकर बाद ग्राम पंचायत चिचका और नवागांव में स्थिति के जायजा लेबो और आप मन ला दिखाबो कि वहाँ के घर मन ला कतेक क्षति पहुँचे। नवागांव कंवर में जो बाढ़ आए रहिस हे, हमन आप ला पहली बांध के स्थिति दिखा चुके हन, ओकर बाद आए हन अभी नवागांव कंवर के बस्ती में। और यहाँ आप मन देख सकत हो, पास में ही नाला है, जो नाला के बाढ़ अतेक भयंकर रहिस हे, ओखर से ये जो पीछे हमर दिखत है, वो कच्ची मकान है, वो पूरी तरह तहस नहस हो गए है। और इसने लगभग 10 से 15 मकान है जो निचली बस्ती में है, ये नाला से लगे हुए रहिस हे, वो घर मन पूरा तबाह हो चुके हैं। और ठीक से आप मन ला दिखाना चाहबो हमन ह, अपन कैमरामैन से बोलूँ मैं कि अच्छा से दिखाए यहाँ। ग्राम नवागांव कंवर के ये निचला हिस्सा है बस्ती के एरिया, जेन ह नाला से लगे हुए है। बांध नवागांव के जो उलट है, उलट के पानी जो ये जहाँ से निकलथे, वो नाला यहाँ से गुजरथे और ये बस्ती में आसानी से आज सुबह सुबह चढ़ गए, जेकर से अचानक लोगन मन समझ भी नहीं पाइस कि ये का हो गए करके। और जब तक संभल पातिस तब तक घर के अंदर पानी पूरा प्रवेश कर गए और बाढ़ की स्थिति यहाँ उत्पन्न हो गए। और एकर साथ साथ ये लोगन मन ला राहत पहुँचाए के लिए जो राहत दल है, वो भी पहुँचे रहिस हे। सिंचाई विभाग के अधिकारी मन भी पहुँचे रहिस हे, स्थिति के जायजा लिस। और आगे भी जैसे जैसे एकर अपडेट रही, हमन आप मन ला पूरा एकर अपडेट देत रहिबो। फिलहाल न्यूज़ 30